मिक्स बाय मुकेश सिंह। राते गईला रानी जिला मोतिहारी एगो बड़तिया कोइले मारा मारी ये सखी सुन रे। राते गईला रानी जिला मोतिहारी एगो बड़तिया कोइले मारा मारी ढेला चला ही सखी देले बुटाई ढेला चला ही सखी देले बुटाई लाइट हे पड़ रे अन्हारे के मरल सहे पड़ रे भइला पानी चकिया से रे पड़ रे बड़तिया मरल सहे पड़ रे भइला पानी चकिया से रे पड़ रे। रिकॉर्डिंग स्टूडियो चकिया। गली हो डॉक्टर लगे दिले बाहरी पोट रे कहले बा कमर पला गल बा चोट रे हे दादा। गली हो डॉक्टर लगे दिले बाहरी पोट रे कहले बा कमर पला गल बा चोट रे लहंगा से चुहता टप टप तेला रे लहंगा से चुहता टप टप तेला रे लाइट हे पड़ रे अन्हारे के मरल सहे पड़ रे भइला पानी चकिया से रे पड़ रे बड़तिया मरल सहे पड़ रे भइला पानी चकिया से रे पड़ रे। अन्हारे के मरल सहे नेहा रिकॉर्डिंग स्टूडियो चकिया। कोइचा कर नउ तो सहल बाजुमा ऋषि जाके सब तो महंगा चुमा ए सखी कोइचा कर नउ तो सहल बाजुमा ऋषि जाके सब तो महंगा चुमा ऋतिक चंदन के मानिल महाराज ऋतिक चंदन के मानिल महाराज लाइट सुपर रे अन्हारे के मरल सहे पड़ रे भइला पानी चकिया से रे पड़ रे बड़तिया मरल सहे पड़ रे भइला पानी चकिया से रे पड़ रे। मिक्स बाय नेहा फिल्म्स चकिया।